तो नमस्कार प्रणाम। हम आप सबके भाई सौरभ मिश्रा। और देखिए हम अपना गांव में बानी, अभी गाछी में बानी, देख सको तानी ब्रह्म बाबा बानी। और आज मुद्दा पर बात हुई फ्रेंड से है माँ भगवती के मंदिर, मतलब कि मैया जी के जो मंदिर बाटे, देख सको तानी पूरा ये बाटे मंदिर। और ये पूरा एक जर्जर स्थिति हो गल बा। अगर बात कर जाओ बनावे के, तो अभी केहू खारा नहीं के होत बनावे ला गाँव के लोग। देख ली कितना बुरा हालत बा मंदिर के। तो ये बात अगर पीछे से देखावल जाओ दुर्गा के, तो आउ जर्जर स्थिति बा। यानी कि एकरा पीछे अगर आवल जाओ मंदिर के, तो देख सकतनी मंदिर पर पेड़ जाओ भाई, देख सकतनी दरार आ गल बा पूरा तरीका से। यानी कब गिर जाई मंदिर केहू नहीं के जानत। देखी कितना लंबा पेड़ हो गल भाई, ज्यादा लंबा हुई धराम से ना नीचे। अगर मंदिर के पीछे से बात कर जाओ तो देख सकतनी मंदिर के दीवार पर यानी कि एगो पेड़ जाम गल बा, यानी कि बर के पेड़ है। देख सकतनी अगर ये आउ लंबा भल तो ही मतलब गिर जाई, ऐसे नुकसान हो सकता। अंदर जे पूजा करी एकरा नुकसान हो सकता, तो मंदिर बने के चाहे गिर जाई। तो भाई ये बा मंदिर, देख सकतनी चली आउरे में स्थिति देखा सकतनी अंदर से रउआ लोग के कि कितना स्थिति एक खराब हो गल बा। एकरा के बनावल बहुते जरूरी बा। देखिए मतलब कि एकर स्थापना देखल जाओ तो 1/1/1970 में भल बा। लोग के लौकत है, मतलब 1970 से ही मंदिर ऐसा ही बाटे। मतलब कि अभी तक में कुछ मतलब एक रिपेयरिंगो ना होला। अगर अंदर चल के अगर बात कर लो, देख सकत नहीं पूरा अंदर चल के अगर बात कर लो, तो अंदर से भी पूरा जर्जर स्थिति बाटे। देख सकत नहीं है ना हो, मतलब सब मतलब कब गिर जाई। लेकिन भगवान के दरबार बाटे, ऐसा तो ना होई। लेकिन ये मंदिर के बनावल बहुत ही जरूरी बाटे। अगर बाहर निकलल जाओ तो गेट देखी, गेट तो पूरा तरीका से टूटल बा। यानी कि ये गेट पूरा बंद ना होला। और 1970 के बाद मतलब कि 30 साल ने और 20 50 56 साल 56 साल मंदिर के हो गल। तो भाई जर्जर स्थिति तो रहबे करी। तो जल्द से जल्द बने के चाहिए मंदिर, और गांव के लोग के एक हो के मंदिर पर काम करवावल चालू करवावे के चाहिए। चलिए आज के मुद्दा हमारी हे लखत और लोग से हम विदाई लेवतनी। तो के लिए जय हिंद, जय माँ भवानी, जय श्री राम।